करता. आता आधी 9वाचे अध्याय राजविद्या राजगुह्य योग अजे अर्थ सांगू दिवचाक आमगेले स्पीकर तुम सगळ्यांक परिचित जावन आशिल्ले. हांव सना परिचय करता. हिज ग्रेस बलराम किंकर दास प्रभुजी अंगेल कार्मिक नाम नगर भरत नायक अन्नी हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराजा अंगेलगी दीक्षे घेतला आणि बलराम देशा भितरी राबोवच. अंगेली धर्मपत्नी रेवती प्रिया देवी दासी आणि एक चल्लो दक्ष नायक म्हणून. आणि स्पिरिच्युअल एज्युकेशन डिवोटी केअर आणि भक्तिशास्त्री कोर्स केला. मागीर अंगेली एज्युकेशन बॅचलर ऑफ फार्मसी आणि वर्क मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह फॉर जॉरिवर फार्मास्युटिकल कंपनी. प्रभुजी हांव मस्त टाइम वेस्ट करत तुमकां आपयतास. तुमकां सुस्वागत. हरे कृष्ण महामंत्र म्हणून हांव तुमकां आपयता. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. प्रभुजी दंडवत. तुमकां साष्टांग नमस्कार. तुमकां सुस्वागत आस. ओवर टू यू प्रभुजी. साष्टांग नमस्कार माताजी. तुमकां बरें मालगाडी तुम्ही मिगेल पशी. हरे कृष्ण. ऐकपडतास न्हू माताजी? बाई ऐकपडता. सो हांगा पूर आशिल्ले मालगाड्यांक आनी हे म्हाका अवकाश दिलेले तशिल्ले कोंकणी आमगेले राज्य महेश नायक प्रभू मुरलीधर चरण प्रभू का मेरे साष्टांग नमस्कार. आनी तशी हांगा आशिल्ले पुरा वैष्णवाक बरें मुगेले दंडवत प्रणाम. सूर करचे फुडें भगवंता लागी एक पटी मागून घेवन सुरू करे. प्रार्थना करून घेवन सुरू करे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन्निति नामिने. नमस्ते सारस्वती देवै गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरतिसे नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. पूर्जनक स्वागत. राज्य विद्या राज्य गुह्य हे 9वाच अध्यायाचे नाम रहस्यमय ज्ञान रहस्यतम ज्ञान म्हणता. वॉल्यूम चलते का प्रभुजी? वॉल्यूम सान वे. हरे कृष्ण. एक मिनिट माताजी. आता ओके माताजी? हरे कृष्ण. आता ओके. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. सो राज्य विद्या राज्य गुह्य हे अध्यायाचे नाम रहस्य तम ज्ञान बरें म्हणटात. मोस्ट कॉन्फिडेन्शियल नॉलेज म्हणून बरें म्हणटात इंग्लिशान. हे 3 श्लोकांत फर्स्ट सेकंड आणि थर्ड श्लोकांत आम्ही एक 5 विषय जावन येवन आणि तो अर्थ करून घेऊया.
फर्स्ट श्लोकांत भगवंत सांगता असं अनुसूयवे म्हणून सांगेल. अनुसूयवे म्हळ्यार असुविधान आशिलो म्हणून सांगता अर्जुना. ह्या विशय जावन आमी पळोवया. कित्याक म्हळ्यार हे ज्ञान घेवपाक जाल्यार असू आशिल्ल्या मनशाक हे ज्ञान मेळना म्हणून कृष्ण अंतू क्लियरली सांगता. अर्जुनाक हे तागे लक्षण आशिल्ले, क्वालिटी आशिल्ले तागेले अर्जुनाले. तन्निमित्त तुका हे ज्ञान घेवच्याक दत्ता म्हणून कृष्ण सांगता. कित्याक म्हळ्यार हे भगवंताले ज्ञान रियलायज करता म्हळ्यार अनुभव करता म्हणून जाल्यार आमी अनुसूय जावन फर्स्ट क्वालिटी जावन आसता म्हणून अंतू हे चॅप्टरांत कळटा. नेक्स्ट सेकंड श्लोकांत भगवंत सांगता इट इज अ राज्य विद्या राजगुह्यम म्हळ्यार द नॉलेज and most confidential knowledge म्हळ्यार रहस्यतम ज्ञान. ज्ञान आणि रहस्यतम ज्ञान आशिल्ले म्हणून अंतू करता. ह्या विशय जावन आमी चर्चा करूया, अर्थ करच्या पळोवया. नेक्स्ट इट इज अ सुसुखम. हांगा भगवंत कृष्ण सांगता सुखम म्हणून सांगना, हांगा सांगता सुसुखम. हे सुसुखम म्हळ्यार कसं न्ही म्हणून कृष्ण आमकां सांगच्या पळयता म्हणून आमी अर्थ करच्या पळोवया. अँड द थर्ड श्लोकांत अश्रद्धदाना. अश्रद्धदाना म्हळ्यार श्रद्ध नातेले आशिल्ले फेथलेस पर्सन. तर निमित्त हांगेले कसं एक गती कोणाक कृष्ण सांगता अश्रद्धदान पुरुषा धर्मस्यास्त्य परंतप अप्राप्यमाम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी म्हणून सांगता. सो हांगेले एक डेस्टिनेशन कसले अश्रद्ध दानलेल्यांका म्हणून हे 4 विशय जावन ह्या श्लोकांत पळयल्यार 3 श्लोकांत मस्त विषय अर्थ करून घेवेत. बट मागेले अंडरस्टँडिंगा प्रकार हे एक 4 पॉइंट 5 पॉइंट अर्थ करून घेतल्यार ऑलमोस्ट मोस्ट ऑफ द श्लोकाचे आमकां अर्थ करून घेतला म्हणून हांव लेखता. सो अध्यायाचे राज्य विद्या राजगुह्य म्हणून म्हळ्यार हॅसच सगळेच भगवत गीता आता सांगेल प्रकार गीता महात्म्यांत लास्ट स्टँड सांगेल मातेजी नात्याक एको शास्त्र देवकी पुत्र गीतम एको देवो देवकी पुत्र एव एको मंत्र तस्य नामानि यानि कर्माणि अपि एकम तस्य देवस्य सेवा. कोणाल सेव करका म्हणून सांगेल ह्या श्लोक आणि हे राज्य विद्याचे कसं सांगचे असतं कृष्ण म्हणून आम्ही ह्या श्लोकांत अर्थ करून घेवेत. शंकराचार्यान सांगितले गीता महात्म्यांत खाली आमगेल कर्मापि एकम तस्य देवस्य सेवा. खाली आमगेल काम कसं असतं म्हळ्यार डिवोशनल सर्विस भक्ती सेवा एकल्याले असतं देवस्य सेवा. कोणाले देव तो म्हणून सांगितले असतं तांतू एको देवो देवकी पुत्र एक एवा म्हणून सांगितले देवकील पुत्र म्हणून सांगितले असतं. आणि एक शास्त्रम देवकी पुत्र गीतम म्हणून सांगितले असतं. तागेलेच कोण सांगितले खाली एकच आम्ही अर्थ करून घेतल्या पुरो विंगडकनचे शास्त्र अर्थ करून घेवका म्हणना. एको शास्त्रम देवकी पुत्र गीतम कोणे कृष्णान सांगितलं तसले गीत अर्थ करून घेतल्या पुरो. आणि कोणाक आम्ही सेव करका कृष्णाक देवकी पुत्र. आणि कोणाल मंत्र एको मंत्र तस्य नामानि यानि म्हणून सांगितलं. कोणाल मंत्र इति षोडशक नामनाम कलिकल्मशनाशनम म्हणलेलं असं कली संतर्पण उपनिषदांत. सो तागेल मंत्र मात्र आम्ही सांगल्या पुरो म्हणून हे गीता महात्म्यान सांगता. आमकां हाजे पशी मुखारसून आमकां कसले हे अर्थ करून घेवं तसले कसले ना अंतू. तन्निमित्त ह्या श्लोकांत ह्या 9th चॅप्टराचे ऑलमोस्ट कंडेन्स जावन म्हळ्यार एसेन्स जावन अंतू गीता महात्म्यान सांगिल्लें आसा. कित्याक म्हळ्यार हे पुरा स्क्रिप्चराचे म्हळ्यार आमगेले एक उपनिषदाचे एक एसेन्स म्हळ्यार भगवत गीता.
ताजी पुढली गीता महात्म्यात येता सर्वोपनिषदो घावो दुग्ध गोपाल नंदना म्हणून पार्थो वत्स सुधीर भोक्तम दुग्धम गीतामृतम महात्म सांगितलं. सर्वोपनिषदो घावो, पुरा उपनिषदाचे एक सार कसं नाही म्हळ्यार कंडेन्स झालेले एसन्स कसं नाही म्हळ्यार दुग्ध गोपाल नंदन हे भगवंतान दिलेलं तसले गीत पुत्र देवकी पुत्रान दिलेलं तसले एक गीत हे हाजे हे कंडेन्स झालेले असले एसेन्स आशिल्ले पुरा शास्त्राचे भगवद्गीता. हाजी भगवद्गीता अंतू अनेकेची एसेन्स कसं म्हळ्यार हे मध्येचे 6 चॅप्टर खंयचे आमगे आता भक्ती योगाचे 6 चॅप्टर 6th to 12th chapter. That is a condensed of whole Bhagavad Gita. तदनंतर अनेकेची आम्ही दुधा भितर आम्ही पळयता शाई पळयता शाईंचे अनेक कंडेन्स कसं म्हणून पळयले रिची तांतू 9th and 10th chapter एक्झॅक्टली मध्ये असतात भगवद्गीताचे. दॅट इज अ मोर फर्दर एसेन्स ऑफ all the 6 chapters of Bhagavad Bhakti Antu Bhakti Yogachi. So it is a guide for us. So kita म्हणल्यारी हे 6 chapter अंतू most important chapter 9th and 10th chapter. तंतु 10th chapter अंतू बरे चतुश्लोकी भगवद्गीता येतात. So तंतु आम्ही आता 9th chapter अंत असाची हे राज्य विद्या राज्य गुह्य म्हणून सांगितलं असतं. सो कशी येता म्हणून सांगल्यारी अर्जुनानं तुम कुडगा असं शपोर निमगिलेले 8चे अध्यायांतू एक प्रश्न निमगिलेला असं भगवंताला त्या प्रश्न निमगिलेला का किम तद ब्रह्म किम आध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्तम आदि दैवम किमोच्यते आदि यज्ञम कथम क्रोतम देयेस्मिन् मधुसूदन प्रयाण काले च कथम न्यायोस्मि नियतात्मभि म्हणून सांगितलं. प्रयाण काले च खतम म्हणून गेलेलं प्रयाण काल म्हळ्यार अंतकालांतू कसं गेले यास का म्हणून अर्जुनानं भगवंताला एक प्रश्न नेमलेला असं 7 प्रश्न नेमलेल्यांतू हे मेन प्रश्न अंतकालांतू आम्ही कशी आम्ही भगवंताले भगवत प्राप्ती करेत म्हणून 8 अध्यायांतू आम्ही पळयलं असतं. ताका उत्तर जावंक घेऊन 26 श्लोका भगवंतानं दिलेलं असं उत्तर देऊन दिलेलं असतं. महत्व झालेलं मस्त श्लोक असतात. ते एक अंतकालीचे मामे वा म्हणून सांगितलं असतं मग गेले उडगास करायची म्हणून भगवत प्राप्ती जावं जाल्यार त्यांना सांगता अनन्य भक्ती करका म्हणून भगवंत अर्जुनाक 8 अध्यायांतू सांगता. कित्याक म्हळ्यार अनन्य अन्य म्हळ्यार कोण म्हळ्यार विंगडजन अनन्य म्हळ्यार विंगडनेशी हांव एकलोची अनन्य भक्त जावन दावका तुका म्हणून भगवंत 8 अध्यायान सांगता. त्या निमित्त हे अनन्य भक्ती केलेल्या निमित्त आमकां कसं जाता म्हळ्यार आमी एक मोस्ट कॉन्फिडेन्शियल नॉलेज भगवंताले एक कॉन्फिडेन्शियल मोस्ट कॉन्फिडेन्शियल नॉलेज आमकां अर्थ करच्याक जाता. नाही म्हणल्यार आम्ही एक जन्म मृत्यू जरा अंतू भितरीची आमके जस्ट एक गुह्य ज्ञान शपुरो गुह्यतर ज्ञान शपुरो गुह्यतम ज्ञान मेळचे बारीक कशें जाता. भगवंताले अनन्य भक्ती करता त्या निमित्त ताजी फुडल्या 8th चॅप्टरांतू भगवंत सांगता असं कॉन्फिडेन्शियल नॉलेज आम्ही अर्थ करून घेवका म्हणून. सो आम्ही आयकताची मस्तपटी भगवद्गीतेंत आयकलेलं असं गुह्यतर गुह्यतम म्हणून गुह्य म्हणून ऐकलं असं. गुह्य म्हळ्यार कसं म्हळ्यार इट्स कॉन्फिडेन्शियल म्हणून म्हळ्यार गुह्य जावन घेवन आशिल्ले मोस्ट कॉन्फिडेन्शियल जावन आशिल्ले कसं एक आमी तिजोरी म्हणटा कसं ते एक भितर निपोवन दवरचें तसले गुह्य म्हणून सांगता. सो भगवंतान गुह्य ज्ञान हे फर्स्ट कर्मयोगान दिलेलं असं. फर्स्ट टू 2nd to 6th चॅप्टर ते भगवंतान दिलेलं असं गुह्य ज्ञान. हंगा हे भौतिक ज्ञान आणि स्पिरिच्युअल नॉलेज स्पिरिट म्हळ्यार आत्मज्ञान हाचे हे ज्ञान भगवंतान दिलेलं असं. मस्त श्लोक 2nd चॅप्टरांत आम्ही पडलेलं असं. हे
आत्म नित्य हाका नाशना अविनाशी हाका मान घालचे जायना इट कॅनॉट चेंज कॅनॉट उत्कांत हे करू जायना मस्त श्लोक पळयला आसा आमी सेकंड चॅप्टरान तशी हे आणि तशीची कडेर तानंतर हे भौतिक ज्ञान वरे दिलेलं आसा तो हे ज्ञानाक गुह्य ज्ञान म्हणतात कित्याक म्हळ्यार हे सामान्य मनशाक हे अर्थदायक ज्ञान तन्निमित्त हाका एक सामान्य मनशाक भगवद्गीता अर्थ करून येतल्यांका एक नेक्स्ट स्टेप गुह्य ज्ञान अर्थ कोण घेवचे पडयला का गुह्य ज्ञान म्हणतात तशीची भगवंतान भक्ती योगांतू म्हळ्यार 7th चॅप्टर दुखून सूर केलेले गुह्यतर ज्ञान म्हणून हाका गुह्यतर ज्ञान कसं जालें म्हणजे म्हळ्यार कॉन्फिडेन्शियल मोर कॉन्फिडेन्शियल या आत्मदो आणि भौतिक ज्ञाना पशी वयचे आशिल्ले भगवत प्राप्ती कशी करत येता म्हणून आम्ही 8च्या अध्यायांत आणि तशीची 7च्या अध्यायांत बरे पळयला हाका ज्ञान विज्ञान योग म्हणून बरे सांगितलं असं सो हाका मोर कॉन्फिडेन्शियल नॉलेज म्हणतात म्हळ्यार गुह्यतर ज्ञान म्हणून सांगतात तशी आयचे चॅप्टराक गुह्यतम ज्ञान म्हणतात गुह्यतम ज्ञान म्हळ्यार केवल भक्ती मात्र केवल भक्ती म्हळ्यार मोस्ट कॉन्फिडेन्शियल फर्स्ट कॉन्फिडेन्शियल दॅट इज गुह्य ज्ञान गुह्यतर दॅट इज मोर कॉन्फिडेन्शियल आता गुह्यतम म्हळ्यार मोस्ट कॉन्फिडेन्शियल हाजे नंतर आणि कसं ज्ञान भगवंतान म्हळ्यार हाजे नंतर कसं नानी दॅट इज गुह्यतम ज्ञान दिलेलं असं केवल भक्ती सांगचे केवल भक्ती मात्र अंत हे 9th चॅप्टरांतू भगवंतान सांगितलं सो हांगा मस्त सिमिलॅरिटी आसा 7th आणि 9th चॅप्टराच्या सो आमगेले हे सेक्शनांत फर्स्ट टू 3rd श्लोकाक 7च्या अध्यायाचे कृष्ण सांगता तत्शृणु म्हणून सांगता श्लोक ज्यायसी तत्शृणु ऐकयाची म्हणून मयासक्त मना पार्थ योगम युंजन मदाश्रय असंशयम समग्रम मा यथा ज्यासी तत्शृणु म्हणजे ऐकू म्हणून ऐक म्हणून मिगेला सांगता कृष्ण मिगेल ऐक म्हणून 7.1 सिमिलर आयच्या श्लोकांत बरे भगवान सांगता तागेले कसं ऐकू का कसं ऐकू का म्हळ्यार भगवंताला ज्ञान ऐकू का कसं सांगता म्हणून श्रील प्रभुपाद तांगेले परपटांत बरयतात कसं म्हळ्यार इदम ज्ञानम म्हळ्यार हे ज्ञान प्यूर नॉलेज आम्ही भक्ती मार्गाक कशी करेत म्हणून श्रील प्रभुपाद सांगताची 9 प्रोसेस ऑफ डिवोशनल सर्व्हिस खंयचे श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम म्हणून श्रील प्रभुपाद फर्स्ट पॅराग्राफ सेकंड पॅराग्राफ अंतू आमचे परपटांत बरयताची हे 9 प्रोसेस ऑफ डिवोशनल सर्व्हिस म्हळ्यार 9 रितीरी आम्ही भगवंताले हे भक्ती सेव करेत म्हणून फर्स्ट आशिल्ले श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम तशी 9 प्रोसेस भगवंताले भक्ती अंतू आम्ही सेव करेत भक्तीन सेव कर डिवोशनल सर्व्हिस करीत म्हणून श्लोक प्रभुपाद सांगतात अंत आत्मा कसं करता श्रवणम तुम्ही ऐकता आसाची हांव कीर्तन म्हळ्यार आय एम टेलिंग द कथा ऑफ लॉर्ड सो त्या टायमार कसं जाता विष्णु स्मरणम तुमकां बरे मनान तो भगवंताले ते उडगास येता त्या निमित्त विष्णु स्मरणम सो 9 प्रोसेस ऑफ डिवोशनल सर्व्हिस अंतू हे ज्ञान विज्ञान सहितम ज्ञान म्हळ्यार नॉलेज विज्ञान म्हळ्यार रियलायज्ड नॉलेज म्हळ्यार आमकां अनुभव येवचे तसले हे ज्ञान आमकां मेळटा त्या निमित्त कसं जाता म्हळ्यार हे कल्मिनेट जावन न्हू आमकां डायरेक्ट रियलायजेशन कृष्णाले आमकां जाता हांव सांगता आसतना भगवंताल खत सांगता आसतना तुम्ही ऐकता आसतना
तुमगेले मन अंतुवरे कोणाले उडगास येता कृष्णाला उडगास येता. सो इट्स अ डायरेक्ट रियलायझेशन, साक्षात्कार जाता भगवंताले. दॅट इज कॉल्ड एज ज्ञान विज्ञान सहितम. दॅट इज फर्स्ट अंत्यता. सो यज्ञात्वा मोक्षसे शुभात. त्या ऐकल्यानंतर कसं जाता आमका यज्ञात्वा मोक्षसे शुभात. म्हळ्यार हे अर्थ करून घेतल्यानंतर आमका रिलाय आम्ही हे मिजरेबल कंडिशन अदकून आम्ही बाहेर येवचेक साध्य जाता. मिजरेबल कंडिशन तापत्रय अदकून आम्ही बाहेर सूर जाता. म्हळ्यार आम्ही एक सत्व गुणांतू येवचेक साध्य जाता. रजोगुण, तमोगुण, रजोगुण आणि सत्वगुण. तो आम्ही खंयचे मोड ऑफ ऍक्शन असल्यार तमोगुणांत अशें पुरो, रजोगुणांत अशें पुरो. बट केदन आम्ही भगवंताले हे काण ऐकूचे सुरू करता की भगवंताला खत ऐकूचे सुरू जात की आमगेल्यांत वरे कसं जाता म्हळ्यार कोण ऐकत की कोण म्हणत की आणि कोण हे भगवंताला उडगास कर की तेदना एक साक्षात्कार जाता. तेदना इट्स यू विल बी इन अ मोड ऑफ गुडनेस. सो तेदना कसं जाता म्हळ्यार ही विल बी मिजरेबल कंडिशन अदकून भायर येवचे साथ जाता. म्हणून हांगा भगवंत सांगता आसता. बट हे कोण असाध्य म्हणून हांगा भगवंत सांगता कसं म्हळ्यार अनुसूयवे. अनुसूयवे म्हळ्यार कोणाकाची असूय नातल्या, असूया जलस. असूया म्हळ्यार जलस, दम, एनवियस कोणा आस्त की तक मात्र साध्य. कोणाले क्लीन दावनसनकी हार्ट एटलीस्ट प्रोसेस स्टार्ट जायनासनकी श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम करना की तो मनशाक तो केदनाची असूय भावर असता. तो नॉन एनवियस असतना चढाव जावन घेवन नॉन एनवियस जावचे भारी कष्ट. बट इट इज स्टील आम्ही एक प्रोसेसर असायची श्रवणम कीर्तनम करताना. त्या प्रोसेसर वरे भक्ती योग करताना वरे आमका अनुसूय वरे जावचे चान्स जाता. म्हणून भगवंत सांगता कित्याक म्हळ्यार चढावदान असूय म्हळ्यार कसं आमका चढावदान आम्ही भौतिक अंतू पळयल्यार चढावदान आम्ही कंपेर करताचे विंगड जनाल वटू. त्या मनशाला इतले आस्ती आस, इतले दुड्ड आस, मिगेले ना म्हणून असूय पावचे. तागेलो टू जलस जावचे, ईर्ष्या तागेले पोटा जाळ म्हणताचे आमी. सो ते सुरू जाता. मिगेल्यागी इतले दुड्ड आसा म्हणून पळोवन गेलो, इतले घर आसा म्हणून पळोवन आनीकल्याक एक एक ईर्ष्य जावचे, ताका एक जाळ येवचे. ते इट इज असूया. दमो एकल्या लागी वेहिकल आसा, कार आसा म्हणून पळोवन घेवन ताका आनीकल्याक कार नातिल्यांक कार नातिल कोणी नाची. बट स्टील एज एक्झाम्पल सो तांकां वरे एक जाळ येवचे. सो चढाव जावन कसं म्हळ्यार आमी विंगड जनाले आमी कंपेर करून घेवन आमगे लागी चढाव जावन एक कसं म्हळ्यार एक असूय भाव, असूय प्रवृत्ती सुरू जावचे. सो फुडें एक म्हाका उडगास येयलो आसा. फुडें एक टॅग लायन एक टीव्हीचेर येता आशिल्लें, नेबर्स एनवी अँड ओनर्स प्राइड म्हणून एक टीव्हीचे ऍड येता आशिल्ले. ते टीव्ही विदोवन घेतल्यार आमगेले एक प्राइड लागींच्या लागी एनवी म्हळ्यार तांकां जलस जाता म्हणून. तशीच फुडली कालाका आतां टीव्ही कोण प्रत्येक घरकडे असता. बट आता विंगड नमुने एक नमुन्याचे असूय भाव तागेले एक स्टेटस की तागेले एक पोजिशन की आणि कसके विंगड नमुन्याचे असूय भाव असता. ते भौतिक लोक आणि इवन आध्यात्मिकांत वरे असता असूय भाव. विल नॉट गो इन डिटेल इन दॅट वन. सो ह्या असूय भावंत आशिल्ले निमित्त आमकां भगवंताल कसं ज्ञान की ज्ञान विज्ञान सहितम आमकां अर्थ करून घेवचे जायना. हे आमी पळयत हे अर्जुनाल क्वालिटी, अर्जुनाल गुण लक्षण भगवंत हांगा सांगता आसा. तेची हे भगवद गीता धृतराष्ट्रान आयकला तागेल्यांत ट्रान्सफॉर्मेशन जायनी. तेची दुर्योधन भगवंत कोण म्हण वरे गोतनासले दलतकीची ताका असूय पांडवल वयर असूय आशिल्ले. खाली हांगा भगवंताल वयर मात्र असूय न्ही,
आणि कृष्ण म्हळ्यार इट इज कवर्स ऑल हिज पॅराफर्नेलिया. दॅट मीन्स तागेले डिवोटी अशा पुरो, तागेले भगवंताल भक्त अशा पुरो, भगवंताल धाम अशा पुरो पुरा एक कृष्ण म्हणजे श्री जीव गोस्वामी तांगेले नेक्टर ऑफ डिवोशन अंतू नेक्टर ऑफ डिवोशन अंतू म्हणताची. सो हंಗ ದುರ್ಯೋಧನು ಖಾಲಿ हरे कृष्ण. सो दुर्योधन हंग कसं म्हळ्यारी पांडव वेर तागेले एक असूय प्रवृत्ती असता. कित्याक म्हळ्यार तांकां इतले कश्ट दित की तांकां 14 वर्ष वनवास दिता, 13 वर्ष 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास वर दिता. तितले नाशिनान तागेले मनांत कशी असता तांणी यानाची म्हूण घेवन. बट त्या मात्र न्ही, तांणी आयल नंतर खाली निमताचे एक 5 ग्रामाचे एक तांकां हे दिवका कसं एक 5 ग्राम दिल्या परत. आणि एक क्षत्रिय जालेले निमित्त तांकां 5 ग्राम दियाचे. आमकां राज्य नाका म्हणून सांगता वरे तो कसं सांगता प्रत्येक लायकताची. इवन धृतराष्ट्र ऐकता आणि पूर जनवराची ओके म्हणतात. बट दुर्योधन ऐकना. कित्याक म्हळ्यार तागेले एक असूय असता, असूय एनवियसनेस. तांकां खंय न्हू आनी पास राज्य घेताच की म्हणून तागेले पुरा ताणेची अनुभव हे सुख करका म्हणून तागेले एक हे असता. त्या निमित्त दिस इज कॉल्ड एस असूय प्रवृत्ती. सो सेम त्या भगवंताल भक्ताल मात्र न्ही, भगवंताल वयर वरे केलो जण असूय केलेले आसा. कितकी भगवंतान 5000 वर्ष पुडायल्यारीची व्हेरी फ्यू हॅव नोन देम who is the supreme personality of Godhead. तंत एकलो शिशुपाल गोत असता तुमका. शिशुपाल इतले तागेल वैरी तागेल असूय आशिल्ली कृष्णाल वैरी आणि मस्त जन आसताची सुमार जण. बट शिशुपाल आयल्यान तो कसं म्हळ्यार भगवंता केदारनाथची तो निंद करता आशिल्लो, कसं एक ब्लास्फेम करता आशिल्लो. तागेले आवसूल वटू कृष्णाक ताणे 3 रिक्वेस्ट केलेले कसं म्हळ्यार ताण केदन ताका माफ करका म्हणून. बट कृष्ण सांगता 100 ताणे निंद करचे ते हांव ऐकता म्हणून. केदन ते राजसूय यज्ञात की हंगेले पांडवाल राजसूय यज्ञ टायमारी तांकां कृष्णाक एक कसं दिताची एक यज्ञ मुख्य जावन घेवन बसकार येताना तांक शिशुपालाक तो भितर वयता म्हणून पोट जळ येता. कित्याक म्हळ्यार कृष्णा कसले बसकार आयला म्हणून. त्या निमित्त ते कसं जाता, त्या निमित्त तागेले कसं जालें तागेले वध जाता. सो हे विष्णू चक्रा कृष्णाले चक्र सुदर्शन चक्रा निमित्त तागेले वध जाता. हे आम्ही भगवंताल वयर वरे आम्ही कोण असूय करता की तांकां आम्ही आयदर और भगवंताल भक्ताल वयर कोण आमी असूय करता की तांकां हे काल रूपी जालेले तसले आमकां मे बी विल नॉट गेट द सुदर्शन चक्र लायक शिशुपाला कशी मारलेले म्हणटे. बट वी आर एंटँगल्ड इन कालरूपी चक्र. कालरूपी अंतू जन्म मृत्यू जरा व्याधी अंतू आम्ही सिरपण पडताची. सो टू कम आउट वी हॅव टू बी अनुसूय वे. कशी अर्जुन अनुसूय जावन घेवन भगवंताले शरण घेवन भगवंताले ज्ञान घेवचे पळयत की तशीच आम्ही वरे हे मोस्ट कॉन्फिडेन्शियल नॉलेज म्हळ्यार गुह्यतम ज्ञान आम्ही भगवंताले कशी भगवत प्राप्ती करची फुडली श्लोकांत ऐकाल आम्ही 8th चॅप्टरांत ऐकलेलं आसा. सो 9th रहस्यतम ज्ञान आम्ही भगवंताले राज्यविद्य राजगुह्य आम्ही अर्थ कोण घेवचा ऐकूका आणि अर्थ कोण घेवचा पळोवका. सो दॅट्स वॉट फर्स्ट श्लोका इज अबाउट. सो सेकंड श्लोकांत राजविद्य राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्ष भगवं धर्म्यं सुसुखं कर्तुम् अव्ययम् म्हणून सांगितलं.
राज्यविद्या आता हांवें अर्थ कोंग घेतला आसा राज्यविद्या आनी राजगुह्य. राज्यविद्या म्हळ्यार किंग ऑफ ऑल द नॉलेज म्हळ्यार हे पुरा इतले वेळेस ऐकलेले भगवद्गीताचे पुरा श्लोक सोण घेवन ताचे वयचे राज्य जालेले आय मीन किंग जालेले तसले ज्ञान कसं म्हळ्यार हे राज्य विद्या राज्य गुह्यम म्हळ्यार इट इज अ कॉन्फिडेन्शियल म्हणून भगवान सांगता पवित्रम म्हळ्यार पवित्र जालेले हक्का पवित्र म्हळ्यार प्रभुपादान मस्त एक्सप्लेनेशन दिला मस्त एक चड डिटेल जावन घेवन वचना तांतू आणि सांगतास कशी आम्ही एक पाप केल्यारी पाप कोण येवन एक पाप केल्यानंतर ताका आमकां एक रिएक्शन मेळटा रिएक्शन मेळून त्या रिएक्शनांतू आयदर इट कॅन बी तांचे इमिडिएटली आमकां रिएक्शन मेळटा जावं ताचे एक मस्त काळ नंतर मेळटा ताजे एक केलो फावटी ते आमकां ताजे पाप केलेले जे ताजे रिएक्शन ह्या जल्मा मेळना आनी कितकी जन्म नंतर मेळटा ताका म्हणजे डॉर्मेंट कूट म्हणजे तेंची अनेक ते पाप कसं म्हणजे बीशी फुटून येता ताका म्हणजे बीज जावन घेवन येता ते प्रभुपादान सांगिल्लें पवित्रम इदमुत्तम ते कशी कडेता म्हणून तांणी काडयता म्हणून पद्मपुराणाचे एक उदाहरण दिवन श्लोक कोट करून भगवान प्रभुपादान सांगिल्लें कसं म्हळ्यार खंयचेची आमगेले पाप खंयचे स्टेजार आसो कूट स्टेजार आसो अथवा बीज स्टेजार आसो ते सिनफुल रिएक्शन इमिडिएटली केन्ना काडूं जाता म्हळ्यार डिवोशनल सर्वीस केलेल्या नंतर म्हणजे प्रभुपाद पद्मपुराणाचे हे श्लोक कोट करतात अपराध फलम पापम कूटम बीजम फलोन्मुखम क्रमते एव प्रलीयते विष्णु भक्ती रथात्मनम म्हणून सांगितलं विष्णु भक्ती केलेलं त्यांना इमिडिएटली ते विष्णु भक्ती म्हळ्यार भक्ती मार्गान कोण भगवंताले एक भगवंताला सेव करचे सुरत करते की तांकां इमिडिएटली हांतू दुखून रिलीफ मेळटा म्हणून श्रील प्रभुपाद सांगताचे सो पवित्रम इदम उत्तमम म्हणून सांगितलं असतं नेक्स्ट प्रत्यक्ष भगवम धर्मम म्हळ्यार प्रत्यक्ष जावन घेवन आमकां ताजे अनुभव जाता प्रत्यक्ष जावन घेवन अनुभूती जाता कशी म्हळ्यार हे अगेन हांव श्रील प्रभुपादाले उदाहरण दिवन घेवन एक्सप्लेन करूं पळयता प्रत्यक्ष जावन घेवन आमकां अनुभूती जाता हे प्रत्यक्ष जावन घेवन अनुभूती जालेले आमी आत्तां जाल्यार पळोवं येता श्रील प्रभुपादाले हे उदाहरण दिवन घेवन कशी म्हळ्यार श्रील प्रभुपाद एट एज ऑफ 70 तांणी अमेरिका वचून घेवन हे तांगेले गुरुल आज्ञा प्रकार अमेरिका गेल्लींची तांकां तेन्ना कोण गोत्तसते कोणी गोत्तना बट खाली गुरुल आज्ञा आनी कृष्णाल वैर्य तांकां एक दृढ नंबिका त्या नंबिकासून घेवन तांणी थंय गेलींची थंय वचून घेवन कोणा मेळ्ळी कोणी जावं भक्त आशिल्ली मग थंय कोणी नाशिल्ली ड्रग एडिक्ट्स पुरा ऑल 4 रेग्युलेटरी प्रिंसिपल ब्रेक करतले आशिल्लींची सो तसल ते एक मनशांक तांणी कसं केलें ट्रान्सफॉर्मेशन भक्त केलेले भक्त कोण घेवन तांकां त्या भक्त मात्र न्ही तांणी एक वैष्णव जावन घेवन संन्यासी कितकी जन संन्यासी जालेले आसता कितकी जन तांतूं तुमी दीक्षा वरे दिवचे आसतात कितले प्रत्यक्ष भगवम धर्म्यम कितले म्हळ्यार तांकां अनुभूती जालेले आसता हे ज्ञान मेळ्ळे नंतर भगवंताला भक्ती केलेले निमित्त तांकां हे ज्ञान कसं मेळ्ळें की तां निमित्त तांणी ट्रान्सफॉर्मेशन जालेलें आसता कित्याक म्हळ्यार कोण 4th चॅप्टरांत एक श्लोक येता श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सम्यतेंद्रिय ज्ञानम लाभ परम शांती अचिरेणाधिगच्छति म्हणून सांगितलं 4th 39 श्लोकांत ये कोण फेथफुल पर्सन असकी and dedicated to a transcendental knowledge म्हळ्यार एक आध्यात्मिक ज्ञान घेवचे तो एक तागेले एक प्रयत्न असता की आणि एक हक्क ताणे श्रद्धा ताणे मुखार सुन वचचे पळयत की आणि
he controls his senses to achieve such knowledge, and he will quickly achieve the perfect supreme spiritual peace म्हणून सांगितलं श्लोकाची translation. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सम्यतींद्रिया ज्ञानम लाभा परम शांति अचिरेणाधिगच्छति. कोणाक श्रद्धा असून श्रद्धा आशिल्ल्यांका लभते ज्ञान मेळटा. तत्पर सम्यतींद्रिया त्या मात्र ताणे पुरा हे सेन्सस तांगेले भौतिक सेन्सस कंट्रोल करता. कंट्रोल केल्यानंतर कंट्रोल म्हळ्यार he has to utilize in the service of the supreme lord. So ज्ञानम लब्ध्वा पराम शांती. ताका तसल मनशाक शांती मेळटा म्हणून हे खंयचे अध्याय 4 अध्याय सांगिल्ले आसा. तेंच अध्यायान तो कृष्णान सांगिल्ले आसा तद्विद्ये प्रणिपातेन प्रणिपष्टेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिना तत्वदर्शिना. ताका कोणाले भगवंताले कोण भक्तस की ताकेले ಒಟ್ಟು ತಗೆಲೆ ಗೂರದವನ್ स्वीकार करका ताके स्वीकार केल्यानंतर तागेले प्रश्न करका. हे पुरा आम्ही पळयता कोण श्रील प्रभुपादाले शिष्य अमेरिकन्स आशिल्ले की तांणी पुरा हे करता आशिल्ले. तन्निमित्त तांका हे प्रत्यक्ष वगमम धर्म्यम आमकां हे पळोवचे प्रत्यक्ष जावन अनुभूती मेळटा. पळयलें आसा आमी तेची अनुभूती आमकां वरें जावची चान्स जाता. कित्याक म्हळ्यार हे आमी भक्ती मार्गांत वच्चाक आम्ही प्रयत्न केल्यार मात्र केदारना गुरुला आश्रय घेवन गुरुले शरणागती घेवन आणि आम्ही गुरुलागी आम्ही शिक्षा गुरु असो आणि शिक्षा गुरु असो तांगे लागी हांगे एक कोणाल की माइक कृष्ण. सो भगवंताले गुरु भक्ताले एक आश्रय घेतल्यारी आमकां वरें हे प्रत्यक्ष भगवम धर्म्यम आमकां वरें अनुभूती जाता म्हणून ह्या श्लोकांत ह्या पदांत अर्थ करून वयता. नेक्स्ट सुसुखम कर्तुम अव्ययम. सो हांगा भगवंतान कृष्णान सांगिल्लें आसा सुसुखम म्हणून. सुखम म्हणून सांगनी हाचे अर्थ कसो जालें म्हण पळयल्यार प्रत्यक्ष जावंगेन कोण हे अनुभूती जाता की ताका सुसुख मेळटा म्हणून भगवान सांगता. सुसुखम कर्तुम अव्ययम म्हणजे एक्झिक्यूट द एव्हरलास्टिंग. एक्झिक्यूट अव्ययम. अव्ययम म्हणजे एव्हरलास्टिंग. ते केदारनाची क्षीण जायना अव्यय. आणि कर्तुम म्हणजे कोण हे करता की ताका खुशी ताका सुसुख मेळटा म्हणून. हे सुसुख कसं न्हय म्हणून भगवंताने अर्थ करून घेतल्यार हे एक वर्ड भगवंतान यूज केलेला सांगा सुख म्हणून सांगनी. सुख म्हळ्यार आम्ही युजली आम्ही केदारना सांगता सुख म्हणताना आमचे मन येताने कसं नाही दुःख. या भौतिक जगतांत सुख आणि दुःख ओटूची पॅरलली टू साइड ऑफ अ कॉइन. कोणी सांगू जायना की हांव खाली सुखांत असता म्हणून. बट ताजे कितकी सुख मेळेल तितकी वांट्याप अशी चड जावन आमकां चडाव जावन दुःख मेळटा. त्या निमित्त इट इज सुख आणि दुःख हे जन्मांत आमकां कोण मनुष्य जन्म घेता की तांकां आशिल्लेंच. बट हे सुख कोण म्हाका हाजी कितें म्हाका पडटा की कोण ताजे प्रयत्न सुख घेवच्याक कोण पडटा की ताका एक टायमार सुख मेळटा. बट ते लेटर ऑन इट विल कसं म्हणजे डिमिनिशिंग अँड ताका दुःख वरें आसता. एक श्लोक येता यही संस्पर्शदा भोग दुःख योनवे येवते आदि अंतवंत कौंतेय नतेषु रमते बुधा. हे सुखाक ही संस्पर्शदा भोग कसं करचे पळयता की आम्ही भोगा निमित्त आम्ही खुश करचे पळयता की हे संस्पर्शदा भोग दुःख योनवे येवते दुःख मेळटा दुःख योनवे येवते आदि अंतवंत कौंत अक्का आदि असता बिगिनिंग असता आणि अंत्यवर असता. बट दुःख योनवे येवते आदि अंतवंत कौंतेय नतेषु रमते बुधा. कोण इंटेलिजंट पर्सन अस की ताजी मागशी वचना खंयची मागशी हे सुखा मागशी वरें वचना. कित्याक म्हळ्यार सुखा नंतर ताका डेफिनेटली he will get the दुःख म्हणून गोतस. तस जाल्यार त्या निमित्त सुखा पशी वयर कसं नसं ह्या कृष्णान सांगता असं सुसुखम म्हणून सांगितलं असं. सुसुखम म्हळ्यार कसं न्हय म्हळ्यार हांगा इट्स अन सुपरलेटिव्ह डिग्री वर्ड करता असं भगवंत. कसं न्हय म्हळ्यार कसं न्ही एक
आम्ही एक हायेस्ट डिग्रीचे एक कसं एक वर्डाचे एक क्वालिटी एक्सप्रेस करता म्हणून जाल्यार ताका सुपरलेटिव्ह ऍड करताची तशी कशी उदाहरण दिवची म्हळ्यार सुंदर सुसुंदर म्हणताची हे भागवतमांत एक श्लोक येता केदना ध्रुव महाराज रन्नांत वचून ಏನು देवाक तपस्वी करू वता आसतना तांकां नारद मुनीले हे मेळटा दर्शन मेळटा नारद मुनी सांगता वस म्हणून वापस घर कडेन मात्र ध्रुव महाराज आयकन अशी मुखार सांगता म्हाका सांगचे असले खंय वाट आसा म्हणून सांगा म्हणून सांगता तेन्ना एक श्लोक येता प्रसन्नादिमुखं शाश्वत प्रसन्ना वदने क्षणम प्रसन्नादिमुखं शाश्वत प्रसन्ना वदने क्षणम सुनाशम सुब्रुवम चारु कपोलम सुरसुंदरम म्हणून सांगता कोण भगवंताले विवरण हांगा नारद मुनी ध्रुव महाराज दितात प्रसन्नादिमुखं शाश्वत प्रसन्ना वदने क्षणम सुनाशम नाशम नाशम नाक म्हणच्याक सुनाशम म्हणतले म्हळ्यार नाक म्हण चन्न जालेले तसले नाक आसा कोणाले भगवंताले सुनाशम सुब्रुवम भ्रुव म्हळ्यार आमगेले हुब्ब म्हणताचे हुब्बाक भ्रुव म्हणताचे सुब्रुवम चारु कपोलम कपोल म्हळ्यार चिन्ह कपोलम सुरसुंदरम सुसुर सुंदर न्ही सुरसुंदर म्हणून सांगता म्हळ्यार सुपरलेटिव्ह कसं म्हळ्यार एक हायेस्ट डिग्री एक्सप्रेस करचे ते सुरसुंदर तशीची हांगा भगवंत सांगता आसा सुसुखम म्हणून सुसुखम म्हळ्यार हे सुखाक केदना अव्ययीना म्हळ्यार इट इज नॉट इट्स एन एव्हरलास्टिंग हे सुखाक कशी सुख आणि दुःख म्हणत की आमके भौतिक जगांत तशी नाही हे बट इट इज एन एव्हरलास्टिंग म्हणून भगवंत सांगता कर्तुम अव्ययम कोण हे करत की परफेक्ट एक्झिक्यूट करत की ताका सुसुखम मिळता म्हणून भगवंत सेकंड श्लोकांत सांगता सो आम्ही चढाव जावन येवन कसं करचे कसं एक आमगेली इंद्रिया तृप्ती कितेरी आम्ही चढाव जावन येवन आम्ही सुख पळोवचे त्या निमित्त आम्ही कसं एक कार्य करता की भगवंताले एक कुशे कितेरी आणि आमगेले तत्व आमगेले तत्व जिज्ञासा आम्ही अतत्व ब्रह्म जिज्ञासा म्हणतात आम्ही एब्सोल्यूट ट्रुथ कसं फाइंड आउट करच्याक आम्ही फाइंड आउट करच्याक आम्ही अर्थ कोण घेवच्या पळोवच्याक आम्ही चढाव जावन प्रयत्न करता कित्याक म्हळ्यार हे खंयचे एक आम्ही इंद्रिया कितेरी आम्ही तृप्ती करूंक पडयला ताका खाली सुख मेळटा कर्मस्य कामस्य नेन्द्रिया प्रीति लाभो जीवेत यथावत जीवस्य तत्व जिज्ञासा नार्थो यस्य चेस कर्मभी म्हणून भागवतांत श्लोक सांगिल्लो आसा कसं म्हळ्यार तत्व जिज्ञासांतो आम्ही चढाव जावन घेवन आसता म्हळ्यार आमगे जिज्ञास केदन आसता म्हळ्यार एब्सोल्यूट ट्रुथ आवेरी कसं भगवंताले एक रूप गुण नाम आणि तागेले लीला अर्थ कोण घेवचे एन्क्वायर्स अबाउट द एब्सोल्यूट ट्रुथ ब्रह्मा भगवंताल 3 स्वरूप आसा एक पूर्ण पुरुषोत्तम जालेले भगवंत तशी तागेले परमात्मा जावन घेवन बशिल्लो प्रत्येक जिवा भितर एकलो आशिल्लो परमात्मा जावन घेवन तो आशिल्लो तशीची आणि तागेले निराकार स्वरूप सो 3 एस्पेक्ट्स आसा बट तांतू खंयचे म्हळ्यार भगवंताले दिव्य स्वरूप सच्चिदानंद जालेले तसले स्वरूप अर्थ कोण घेवता तसले एक पळोत तसलाका आम्ही अर्थ कोण घेवच्या म्हळ्यार ते कशी करता म्हळ्यार भक्ती मार्गांत मात्र म्हणून हे 9th चॅप्टरांत आम्ही अर्थ कोण घेवता सो हे सेकंड एंड फर्स्ट श्लोकांत भगवंत इतली क्लियरली सांगतास की इट इज अ राजविद्या आणि राजगुह्य आणि हे पवित्रम म्हणून सांगितलं असं तशी मात्र नाही आणि हे प्रत्यक्ष जावन घेवन आमकां जे अनुभव जाता धर्मशास्त्र त्या केलेला का
सुसुख वर मेळता, सुख वर मेळता, सुसुख मेळता म्हळ्यार इट इज एन व्हेरी हॅपी म्हणून श्रील प्रभुपादान ट्रान्सलेशन बरयताचे ताका एव्हरलास्टिंग म्हळ्यार अव्ययम जाल्यार तसले एक सुख ताका मेळता म्हणून भगवान सांगता. सो आता सांगेल प्रकार हे भगवंताला भक्त केदार चढावदान येनो प्रयत्न करताचे अर्थ कोण येवचें आमगेले आता तो ब्रह्म जिज्ञासा दमो हम ब्रह्मास्मी म्हणून अर्थ कोण येवचें पळयताचे हे नॉलेज गुह्य दुखून गुह्यत्तर दुखून गुह्यतम गुह्य येवची तशी पळोवचें करता म्हळ्यार भगवत प्राप्ती दुखून भगवत सेवा कशी करचे म्हणून अर्थ करचे पळयताचे भगवंताला भक्त. बट एक क्लास ऑफ जन असतात की त्यांनी भगवंताला वेरी ईर्ष्य असता. ईर्ष्यशील तसल जनाक अश्रद्धान तागेल श्रद्धा असना श्रद्धादान अश्रद्धादान पुरुष धर्मशास्त्या परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी. कोणाले भगवंताले हे ज्ञान अर्थ कोण येवच्या पळयनाची दव अर्थ कोण येवच्या वरे तांनी प्रयत्न करनाची तांगेल कसं गती म्हणून भगवंत हांगा सांगता अश्रद्धादान पुरुष धर्मशास्त्या परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्तमनी. विदाउट obtaining मी म्हळ्यार अप्राप्य म्हाका प्राप्त करण्याशी अप्राप्य माम निवर्तन्ते ही विल कम बॅक म्हणून सांगितलं श्रील प्रभुपादान हांगा. मृत्यू संसार वर्तमनी मृत्यू संसार वर्तमनी म्हळ्यार हे भौतिक लोकांत कशी आम्ही कितलेच प्रयत्न केल्यार हे भौतिक लोकांत आम्ही सेकून आसताची कशी म्हळ्यार आम्ही खंयचे एक गुणांत असल्या पुरो चढावदान लेखताचे आम्ही कसं एक तमो गुण रजो गुण मात्र सत्व गुण असल्यार आमकां हे लोक देखून भायर येवचे जाता म्हणून. बट हे आम्ही आट्टाची हिंदी फुडली श्लोकांत फुडली अध्यायांत पळयलें सत्व गुणांत जाल्यार आशिल्ले जनाक वरे हे मृत्यू संसारांत अनपास येवका जाता. कित्याक म्हळ्यार त्या श्लोकांत आमी पळयलें ब्रह्माक वरे ब्रह्मा दुखून कोण ब्रह्म लोकांत आसा की तांकां वरे मृत्यू आसता. ते श्लोक आ ब्रह्म भुवना लोका पुनरावर्तिनो अर्जुन मामुपेति कौंतेय पुनर्जन्मने विद्यते म्हणून सांगितलं. कोण ब्रह्मलोक आशे पुरो आणि खंयचेच तोगूज पाताळ आशे पुरो भुंयचे वर आशे पुरो तो सत्व गुणांत असल्यारीची ब्रह्मलोकांत म्हळ्यार ऑलमोस्ट सत्व गुणांत असता चढावदान. बट तांकां वरे मामुपेति आ ब्रह्म भुवना लोका पुनरावर्तिनो अर्जुन तांकां वरे पुनरावर्तीन म्हळ्यार तांकां बर्थ अँड डेथ आसची त्या निमित्त कोण तागेले मामुपेति कौंतेय तागेल अबोर्ड वैकुंठ और गोलोकांत येयलेली की ताका पुनर्जन्मन विद्यते ताका पुनर्जन्म नाम सांगतात. यद्गतान निवर्तन्ते तद्धाम परमम मम मुखार सुरू येता ते 15चे अध्यायांत येता यद्गतान निवर्तन्ते तो कोण मिगेले लोकांत येता की ताका हे अनपास पुनर्जन्म हे भौतिक जगत्यांत येवचे चान्स ना म्हणून पुनर्जन्मने विद्यते म्हणून सांगले. कित्याक म्हळ्यार खंयचेच आमी गुणांत अशे पडो त्या गुणांत दुखून आमी सत्व रजो गुण अशे पडो सत्व गुण अशे पडो तमो गुणांत तांतू असल्याची चड म्हळ्यार आमी एक ब्रह्मलोकात वचेत वैरी हायर प्लॅनेटरी सिस्टमांत वचेत खंयचे देवता लोकांत वचेत. ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्था मध्य तिष्ठन्ति राजसा जगन्य गुण प्रवृत्तीसा अधो गच्छन्ति तामसा म्हणून सांगितलं. अथवा अधो गच्छन्ति तामस गुण आशिल्ल्यांक अधो गच्छन्ति म्हळ्यार तो लोक मेळटा. बट मध्य तिष्ठन्ति राजसा राजसिक गुण आशिल्ले कोण आशिल्ले की तांकां चढाव जावन हे भुंयच्या वयर येदो आनी मिडल प्लॅनेटरी सिस्टमार मेळटा. बट ऊर्ध्व गच्छन्ति सत्वसा सत्व गुण आशिल्ल्यांक ऊर्ध्व म्हळ्यार चड म्हळ्यार हायर म्हळ्यार देवता लोक ब्रह्मा लोक मेळटा. बट थंय जाल्यारीची आमी 8च्या अध्यायांत पळयले प्रकार तांकां वरे पुनर्जन्म आस पुनरावर्तिनो अर्जुन म्हणून सांगलें पुनरावर्तिनो. सो आतां प्रश्न येता तस जाल्यार हे
सो सत्वगुण आशिल्ल्यांक वर श्रद्धा आसा नामे म्हणून श्रद्धा असता बट हांगा कृष्ण एक्सपेक्ट करता कसं तागेल अनन्य भक्ती आमगे अर्थ कोण घेवका अन्य भक्ती नाही अनन्य भक्ती त्या निमित्त श्लोकाचे कसं अनन्य भक्तीचे महत्व आम्ही अर्थ कोण घेवका कित्याक म्हळ्यार भगवंतान ह्या श्लोक सांगला म्हळ्यार अश्रद्धादान म्हळ्यार कोण सत्वगुण आशिल्ल्या वर श्रद्धा असता श्रद्धा असता खंयचे देवता वेर खंयच्या वेर श्रद्धा बट श्रद्धा कृष्णाल वेरी पूर्ण प्रमाण जालेले तसले श्रद्धा आसना भगवंताल विष्णुल वेर पूर्ण प्रमाण तसले श्रद्धा आसना तागेल वर श्रद्धा आसल्या म्हळ्यार अर्थ कोण घेवत तागेल लोका मात्र वच्चे दत्ता म्हणून कृष्णांग क्लियरली सांगता सो आम्ही भगवंताले हे भक्ती कशी करेत म्हळ्यार भगवंताला आता सांगेल प्रकार 9 प्रोसेस ऑफ डिवोशनल सर्विस 9 प्रोसेस ऑफ डिवोशनल सर्विस अंत फर्स्ट हियरिंग ऐकूचे यस्या वै शृणुमान्यानां कृष्णे परम पुरुषे भक्तिरुत्पादेते पुंसा शोक मोह भयापव शोक शोक म्हळ्यार लेमेंटेशन मोह म्हळ्यार illusion or bhayapava malari like fearfulness or some kind of attachment bhaya angel dukun vatta moyon so kedana bhagwantale ye ami shraddhe yevche कारण म्हळ्यार आमका भगवंताले एक खता दव भगवंताले गुण नाम रूप हे ऐकता शृणुमान्यानां म्हणून सांगितलं भगवंतान तशीच 7 अध्यायांत वरे फर्स्ट सांगितलं कसं म्हणतात तच्छृणु म्हणजे मिगेला ऐक म्हणून ऐकल नमक फर्स्ट प्रोसेस ऑफ डिवोशनल सर्विस अंत आम्ही ऐकू का केदान फर्स्ट म्हणजे दॅट विल गिव्ह अस टू द oral reception आमगे ऐकल निमित्त वैदिक लिटरेचर वैदिक हे भगवंताले कहाणी ऐकल निमित्त आमगे फीलिंग आमगेले अंतु भक्तीर उत्पादेते पुंसा आमगेल भक्ती आमगेल हृदयान भितरी उत्पत्ती जाता त्या निमित्त आम्ही हे एक कसं एक लाईफ अंतु शेले शोक मोह भयावा भय आसकी ते आमगेला अंत दुखून वचून घेऊन भगवंतार वेरे अनन्य भक्ती येवचे साध्य असते त्या मात्र नाही आम्ही खाली ऐकूच मात्र नाही भगवंताल भक्ताल वरे आम्ही एक संग घेवका भगवंताल भक्ता संग घेतील त्यांना आम्ही त्यांना केदना एक भगवद्गीतान श्लोक सांगितलं असं केदना दोग जण भगवंताल भक्त म्हणल्यार त्यांनी भगवंताल खत मात्र ऐकत खत मात्र चर्च करताचे म्हणून कांट रिमेंबर द श्लोकान सो त्या निमित्त आमकां कसं जाता म्हळ्यार आमकां वरे एक भगवंताल एक भक्ताल ओट मेळ्ळे नंतर आमकां ते खत ऐकूचे भगवंताले गुण रूप नाम ऐकल नंतर आम्ही कसं जाता म्हळ्यार 4th अध्यायान सांगितलं असं जन्म कर्म च मे दिव्यम एवं योवेति तत्वता त्यक्त्वा देह पुनर्जन्म नेति मामेति सो अर्जुन भगवंताले जन्म म्हळ्यार इज बर्थ एंड एक्टिविटी जन्म कर्म च मे दिव्यम इट्स अ ट्रान्सडेंटल सो त्या आम्ही अर्थ करून घेवचे पळयले नंतर कसं जाता म्हळ्यार दिव्यम एवं योवेति तत्वता त्यक्त्वा देह पुनर्जन्म नेति मामेति सो अर्जुन आमकां वापस हे भौतिक लोकांतो येवका म्हणून दायना त्या निमित्त एकच प्रत्येकल्यान भगवंताले हे मोस्ट कॉन्फिडेन्शियल नॉलेज म्हणून सांगितलं गुह्यतम ज्ञान अर्थ कोण घेवचा पडला कित्याक म्हळ्यार इदवरती भगवत प्राप्ती आम्ही 8th अध्यायान पळयला आसा सो 9th अध्यायांत परम गुह्य जालेले रहस्यतम जालेले ज्ञान आम्ही कंप्लीटली अंडरस्टँड करून घेवन भगवत भक्ती कशी करेत म्हणून हांगा भगवंतान मुखारसून ऑलमोस्ट 35 श्लोक विवरण दिलेले
अर्थ करून येऊन आम्ही आमगेले जीवन सार्थक करूया म्हणून सांगून आयचे विराम दितास. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. मस्त लायक करून विवर जावन सगळ्यांकडे तुझं तशी चिरडू सांगला म्हणून सांगून दिला तुम्ही. तुमको मस्त मस्त धन्यवाद. तुम्ही सांगले की राजविद्या राजगुह्य योग म्हळ्यार रहस्यतम ज्ञान श्रद्धे नातिल्याक हे ज्ञान प्राप्ती खंडित जायना. सुसुखम म्हळ्यार व्हेरी हॅपी. देवाल सेव करचेची आमकां व्हेरी आमगेल काम जावका. हरे कृष्ण महामंत्र म्हणून का पवित्र आम्ही केलेलं पाप नाश करची शक्ती भक्ती सेवेक आसा म्हणून तुम्ही सांगले. श्रद्धे नातिल्याक ज्ञान प्राप्ती करची इच्छा आसना तेगेल गती कसले म्हणतना तो भौतिक प्रपंचांतू आसा म्हणून सांगले. तशी 7 आणि 8 अध्याय मोर कॉन्फिडेन्शियल म्हळ्यार भक्ती मार्ग. 2nd आणि 3rd कॉन्फिडेन्शियल आत्म आणि शरीरा विषय सांगता ते अध्याया भितर. हे 9 अध्याया भितर कृष्ण तेगेले मोस्ट कॉन्फिडेन्शियल ज्ञान अनन्य भक्ती भजताम प्रीतीपूर्वकम केलेल्यांक प्राप्ती जाता म्हणून सांगला. कृष्णाक प्राप्ती करून घेवका जाल्यार साधू संग, भक्ती सेवे आणि प्रेम भक्ती तीन तेगेले भजताम प्रीतीपूर्वकम अशी तेगेले हे केल्यार मात्र कृष्ण प्राप्ती करून घेवीत. श्रद्धावान लभते ज्ञानम म्हणून सांगितले तुम्ही. आमकां श्रद्धे जावका, श्रद्धेन श्रवण करका तेन्ना मात्र आमकां कृष्ण भक्ती भितर मुखार येवच्याक साध्य आसा म्हणून सांगले. हरे कृष्ण प्रभूजी. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. Just a correction, it is not 2nd and 3rd chapter, it is 2nd to 6th chapter. Confidential गुह्य ज्ञान. ओके ओके. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणाके प्रश्न कसे निमूचे असले निमगू इथे प्रभूजी लागी सले क्वेश्चन असले निमगू इथे.